सैयादी सखी बस गईले विदेश में, सैयादी सखी बस गईले विदेश में। यारवा के कइले क्या भइल बा जेठ में, यारवा के कइले क्या भइल बा जेठ में। रतिया के रोज मिलत रही खेत में, रतिया के रोज मिलत रही खेत में। यारवा के कइले क्या भइल बा जेठ में, यारवा के कइले क्या भइल बा जेठ में, यारवा के कइले क्या भइल बा जेठ में। परिमय रिकॉर्डिंग स्टूडियो बरियारपुर बाजार। फुनवा पर सखी रे हमके बोला वाला का कहिए सब सुनाना। फुनवा पर सखी रे हमके बोला वाला, गमछा बिछाई के चीते सुता वाला। कान के बालिया नथिया पेन्हवाला, कान के बालिया नथिया पेन्हवाला। हो गइल भोरा सखी हेले तह देता में, यारवा के कइले क्या भइल बा जेठ में, यारवा के कइले क्या भइल बा खेत में। सैया हमारा ना करत रहे रोजा के, बड़ा गजन पहले सखी का कहे। सैया हमारा ना करत रहे रोजा के, यारवे बाधिया डलले सखी रे जोता के। राइटर दुलार रंजय भरोसा हो, राइटर दुलार शिव शंकर भरोसा हो। सहरोजा सरगम तू रह विदेश में, यारवा के कइले क्या भइल बा जेठ में, यारवा के कइले क्या भइल बा खेत में। सैयादी सखी बस गईले विदेश में, सैयादी सखी बस गईले विदेश में। यारवा के कइले क्या भइल बा जेठ में, यारवा के कइले क्या भइल बा खेत में। रतिया के रोज मिलत रही खेत में, रतिया के रोज मिलत रही खेत में। यारवा के कइले क्या भइल बा जेठ में, यारवा के कइले क्या भइल बा जेठ में, यारवा के कइले क्या भइल बा खेत में। रिकॉर्डिंग स्टूडियो बरियारपुर।